करती। अमलेश ला देख के का देख लिही? हाँ। भाई, ओला देखतेच हे ना, ओमे सब चीज देख डरही, ओला बीच में शूटिंग भी रुके रहे, सुनाई में आया है। अच्छा। भाई, लंबा अमलेश और रजत की जोड़ी ना, हाँ। खर्चा के मामला में बहुत आगे करथे। पता नहीं चाहिए, एमन का चीज में खर्चा करथे, तो उन कड़कनाथ मुर्गा में खर्चा करथे, उन का चीज, वो सतीश जैन का काम कर चुके, लेकिन ओकर जरा से भी ओकर कारीगरी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश के पिक्चर दंदा कुटुम ला लेके आप सब्बो झन देखत हो, इंस्टाग्राम में भकाभक वीडियो आवत हे, बिल्कुल। शूटिंग होवत हे, जंगल के सीन दिखत हवे, अबूझमाड़ के वो जगह दिखत हे, बिल्कुल एक खूबसूरत वातावरण दिखत हे, जी, ठंड के समय भी हे। तो भैया, लगातार हमन कम से कम 3 महीना से देखत हन, शुभ मुहूर्त रखे गे रहिसे, ओकर बाद जो लगातार शूटिंग चलत हे अउ ओकर वीडियो भी आवत इंस्टाग्राम में, लेकिन अपडेट यही। देखो, ये है क्या है, सबसे पहले ये चीज होथे कि क्यूरियोसिटी होना, तो मन क्यूरियोसिटी ध्यान नहीं, हर चीज ला दिखाथे, ठीक है, सीन नहीं दिखाथे, लेकिन बार बार फोटो डालथे। फोटो डालथे। अतना फोटो डालना नहीं चाहिए, time to time, cut to cut काम करना चाहिए। जो अमलेश है, वो सतीश जैन का काम कर चुके, लेकिन ओकर जरा से भी ओकर कारीगरी सीख नहीं पाए है। और दूसरा, मोला सुनाई में भी आया है कि भाई, ओकर बजट, ओवर बजट हो गए है और प्रोड्यूसर नाराज चलत हे। भाई, कोई भी व्यक्ति प्रोड्यूसर के पैसा, जब पैसा ज्यादा जाथे, तो ओकर नाराजगी स्वाभाविक है। हालांकि खबर के पुष्टि कहीं से हो नहीं पाए है, लेकिन अंदरूनी सूत्र जो हमर मन के रथे, वो मन बताए कि भाई, मामला कुछ गड़बड़ है। बीच में शूटिंग भी रुके रहे, सुनाई में आया है। अच्छा। भाई, लंबा आप शूटिंग करो, कोई भी दिक्कत हो, का जरूरत रही वहाँ जाके शूटिंग करे का? भाई, तो बजट बढ़ाए जरूरत है का रही? हाँ। सेट तो कहीं भी तैयार हो जाथे ना। बिल्कुल, हाँ। सेट तैयार करो, शूटिंग करो, ओरिजिनलिटी दिखाना, वो सेट में भी ओरिजिनलिटी दिखथे, बाद में पता लगथे, अच्छा, सेट रहिस करके। हाँ, हाँ, तो हाँ। खर्चा करे के शौक रहिसे। का होथे, एक हमर इंडस्ट्री में कई बार देखे हो कि एक जन हीरो ऐसे रहिसे, ला विदेश घूमना रहिसे, तो हाँ, विदेश में एक ठन गाना करवा दिस, तो एक ठन गाना विदेश में हो रहिसे, घूमना रहिसे, करा दिस, बजट बढ़ गए। बजट बढ़ गए। भाई, प्रोड्यूसर के भी सोचो ना। ये चीज में दिखात हो भैया, गुइयां 2 पिक्चर हमन देखबो, तो गुइयां 2 में अतना वीएफएक्स के इस्तेमाल करे गे हे, जी। लगत हे कि गाना कि हाँ, वही समुद्र के तीर में होवत हे। बिल्कुल। बिल्कुल, तो ये वीएफएक्स के जरिए वो कुछ कर सकत भाई, वहाँ का है, दिन जो है लेट से होथे। हाँ। जंगली इलाका में जल्दी दिन डूब जाथे, समय में शूटिंग के समय कम मिलथे ना। हाँ, हाँ। एकर सेती ओकर मन के ना, और वो जो टीम है, अब देखो, आप ला पता है, रजत जी पे जे एक झन कोई आरोप भी लगा रहिसे कि 25 लाख लेके भाग गए। अब ओकर आरोप भी समग्र पुष्टि नहीं करन, लेकिन खर्चा बहुत करथे, ये बात सुनाई में आया है। तो ये मन की जोड़ी, जो अमलेश और रजत की जोड़ी ना, हाँ। खर्चा के मामला में बहुत आगे करथे। पता नहीं चाहिए, ये मन का चीज में खर्चा करथे, तो उन कड़कनाथ मुर्गा में खर्चा करथे, उन का चीज में समझ नहीं पाए, खर्चा बहुत करथे, बजट ओवर बजट हो गया। यही वजह है कि अभी फिल्म की शूटिंग जो ना अभी तक कंप्लीट नहीं हुई है अभी तक कोई नहीं चलता, जब फोटो डालते हैं, डालते हैं। अभी प्रोड्यूसर बात करे ल पड़ी मोला, नंबर मोला मिलत नहीं है, गोठियाऊँ भाई, का मामला है, बता की के। बिल्कुल, का मामला है, बिल्कुल जोन पता चली, हमन भी संगवारी के गोठ छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला अपडेट दी। फिलहाल ये जो मैं नया चीज देखत हों भैया, काबर कि एमे प्रीवियस जब रिलीज होइस हवे, तो जब मतलब अधिकतर पिक्चर हमन देखथन कि जो भी शूटिंग के जो रहिथे, बिहाइंड the scene रहिथे, ओला बाद में रिलीज करे जाथे। लेकिन एमन सब चीज करत हे, मतलब का है, मतलब हम जानत हन अब जान लेना का है तेला, वो जिज्ञासा खत्म कर दी। जिज्ञासा खत्म कर दी। अमलेश ला देख के का देख लिही? हाँ। भाई, ओला देखतेच हे ना, ओमे सब चीज देख डरही, ओला का देखे ले जाए? का देखे ले जाए? तो बहुत ज्यादा क्यूरियोसिटी बना के रखना रहिसे, लेकिन क्यूरियोसिटी मन बना नहीं पाए। अब भगवान जाने आगे का होने वाला, हम तो शुभकामनाएं देबोन भैया कि ओकर पिक्चर आए और चले। बिल्कुल, पिक्चर आए चले, अमलेश नागेश एक बार फिर छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के दिल में राज करे और राज आगे लगातार ओखर रहे, इसने अच्छा से पिक्चर आते रहे। फिलहाल दंदा कुटुम पिक्चर ला लेके जोन जानकारी आही, सबले पहले संगवारी के गोठ आप सब झन ला देवत रही। जोन अभी तक अपडेट जो आए शूटिंग ला लेके, एक सुघर जानकारी आप सब झन ला देहन। फिलहाल वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। दंदा कुटुम पिक्चर ला लेके कतना उत्साहित हो, कतना कुछ आप मन नवा देखना चाहत हो अमलेश नागेश के जोन रूप हमन देखत हन। बिल्कुल। वो भैया जो ओखर जो है बाल, जो है घुंघरालू बाल है, करली बाल। करली बाल है, जो साउथ के कोई हीरो वाला कॉपी करे हे। हाँ, एक बार बीच में हमन देखे भी रहे, नाम वाला ध्यान नहीं आते, वो हाँ। कॉपी वही दिखथे ना। कॉपी वही दिखथे। फिलहाल एक मतलब बोल सकथन एक अच्छा लुक है। चलो, अच्छा है, बिल्कुल बढ़िया। चलही। तो अभी बर अतनेच, मिलथन नवा वीडियो के संग, तो हम दोनों जना दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।